नमस्ते, प्रणाम। आप सब भोजपुरिया जहान के सबसे पहले आप सबसे आग्रह बा कि हमनी के देश में जवानी कोरोना महामारी फैलल बा, इसे हमनी के लड़े के बा, जीते के बा, सरकार के आदेश के पालन करे के बा। और आज महाराणा प्रताप जी के जयंती पर सत सत नमन। आप सबके मनोरंजन खातिर हमारे एक ठो गाना रिलीज भइल बा। जाके परदेसवा में भुला गइल राजा जी, अखिया के झुलुहा झुला गइल राजा जी।